15 दिन हो गया सर, ये बात नहीं है। हम लोग खाने के पैसे नहीं On Monday afternoon, hundreds of migrants gathered in Jaipur to get biharmasti.in बाबा 2 बीघा में घर बा लेकिन चूतल बानी टेम्पू में। जिंदगी अजुराइल बाटे नून तेला शैम्पू में। मनवा हरियर लागे भैया हाथ लगोते माटी में। जेरा अजबो अटकल बाटे घर में चोखा बाटी में। काबा जिंदगी हम तो जियल चाही खेत बगीचा बारी में। छोड़ छाड़ सब आइल बानी हम यहाँ लाचारी में। कहाँ मुंबई में काबा बाबा बन के हमसे कोटी वाला डबल ड्यूटिया खाटा तानी। ढिबरी के बाती के जैसे रोज रोज हम घाटा तानी। केकरा इतना शौक बाटे मच्छर से कटवावे के चाहेला ए तेरे अपने के नर्वसावे के। काबा युवा काबा गाँव शहर के बिचवा में हम गजबे कन्फ्यूज आइल बानी। 2 जून के रोटी खातिर बॉम्बे में हम आइल बानी। ना तो बम्बई में काबा, ना तो बम्बई में काबा। हेलो हेलो सुनाता ए कहाँ पड़ू ना होली में होता है। ठीक बा घी दूध आम पाछा मिश्री मिलेला हमरा गाँव में। लेकिन यहाँ काम चलत बा खाली भजिया पावे में। कोई बका ना हो काम काज ना गाँव में बाटे मिलत नहीं नौकरिया हो। देखा कैसे हाकत बाड़े जैसे भेड़ बकरिया हो। काबा साला हटा काम धाम रोजगार मिले तो गाँव में सड़क बनैती जा। जिला जवाड़ी छोड़ के वहाँ ठोकर काहे खैती जा। का बैठा कैसे केहू दुखवा बाटे हम कितना मजबूर हई। लड़का फरिया मेहरारू से 1 बरिस से दूर हई। के छोड़ ले बा ये तरह अब हमहन के लाचारी में। अपना छोट की बुझिया के हम भर न सकी अकवारी में। ए बॉबी आना गोदिया में आओ ना। अरे यहाँ सूत ना जो गोदिया में सूत जो। बूढ़ पुरनिया माई बाबू ताल तलैया छूट गई। केकरा से देखलाई मनवा भीतरे भीतरे टूट गई। बम्बई में काबा, इवा काबा, बम्बई में काबा, इवा बाबा हसुआ और ये खांची फरुआ बड़की चोख कुदार वहाँ। लम्हर चाकर घर 2 तलिया हमरो ए सरकार वहाँ। हमरे हाथ बनावल बिल्डिंग आसमान के छुअत बे। हम तो झोपड़ पट्टी वाला हमरे खोली छुअत बे। काबा वाह आके देखस हरिया बबुआ का भेड़िया धसान लगे। अब मुर्गी के दरबा में जैसे फसल सबे के जान लगे। मुंबई में काबा biharmasti.in बाबा इतना मोहला जियला पर भी फूटल कौड़ी मिलत ना। लौना लकड़ी खर्ची बर्ची घर के कमुआ जूरत ना। महानगर के तौर तरीका समझ में हमरा आवे ना। घड़ी घड़ी पर डांटे लोगवा ढंग से केहू बतावे ना। ना तो बम्बई में काबा, बम्बई में काबा। अरे बम्बई में तो बम्बई ना क्या बोल रहे थे? मुंबई है। हम तो बम्बई आए हमारी क्या चला। मुंबई हो गए दिल्ली हो गए चेन्नई हो गए। हमनी के तो जान बहुत तरह सांसद है फसल भाई बाबू। जबरा के हथवा में भैया नियम और कानून वहाँ। छोट छोट पतियन पर हु कई देला सब खून हुआ है। करिया मार साले मारिया दम पिछवाड़ में गोली मार दम साले के। समाज में देखा कितना ऊंच नीच के भेद हवे। उनका खातिर संविधान में ना कोनो अनुच्छेद हवे। बेटा बेटी लेके गाँव में जिंदगी जियल मुहाल हवे। ना निमन स्कूल कहीं बा ना ही अस्पताल हवे। का बैठा
जुल्म होत बा हमनी संगवा केतना बर्दाश्त करी। देश के बड़का हाकिम लोग पर अब कैसे विश्वास करी। हम तो भुइया लेकिन तोहर बहुत ऊंच सिंहासन बा। सब जाने ला केकरा चलते ना घरवा में राशन बा। इहवा का बा साहब लोग, ए हाकिम लोग, साहब लोग, हमरो कुछ सुनवाई बा। गांव में रोगिया मरत बाड़े, मिलत नहीं दवाई बा। बम्बई में काबा, बम्बई में काबा, चले गए। चलो बाबू, बड़ा लंबा रास्ता बा। जबले जान रही गोड़ चलत रही बाबू। चलो काना पे ले एकरा के चल ना, बानी नु हो। अरे कुछ ना 1500 किलोमीटर कहता लो, चल जाई आदमी। चल जाई। अरे बस, अरे भोलेनाथ के नाम ले चल बात, बोल बम। बिहार मस्ती.in